दिल्ली गुजरात हमें केतना कमैलियै, तोरा ले छौड़ी आई फोन लेके अयलियै। आई फोन के दाम हमें दिल्ली में कमैलियै, ओवर टाइम हमें रात भर करलियै। नहीं के छोड़ी नहीं, झूठ हो, हमर दूधा बेच बेच के खरीदल को आईफोन माई, झूठ बोलो दिल्ली पंजाब में कमैलियै। गजब बेइज्जती है। अरे चुप रही रे भैंसिया, तू बेइज्जती हमरा कायल करबाबो ही रे मलबा के सामने। अरे तोरा बेइज्जती होबे के चाली हो तो ने बेइज्जती करबो रे, तोर मलबा के सामने करबो बेइज्जती। तो बोलथिन कि हमर दूधा बेच बेच के कैलियै आईफोन में खरीदलियै तो ना। अच्छा ये बात है, तो दिल्ली पंजाब में झूठे बोलब करो नी रे, हमरा तर बड़ी बड़ी फेंको ही तो है। यहाँ तो भैंसिया के दूधा बेच बेच के खरीद के दनी आईफोन मारे ले, तो अपन आईफोन रख अपने पास, हम जाइयो। आगे नहीं के फगुनिया नहीं जो हम झूठ बोललियो, सॉरी एकरा लिए सॉरी। अरे नहीं मानबो हम जाइयो, तो झूठ बोलो ही ने, कागो रखले होती सौतीनियो, हम जाइयो। अरे भैंसिया तो हमर गर्लफ्रेंडवा के छोड़वा देने रे। अरे तो सच सच बोल देतिल कि आईफोन में दिल्ली से लेल के तो ऐसे होतेल रे।